ले टिफिन दे दे, जल्दी जाऊं मैं, टाइम हो गया। हाथ धोण लाग रही, मेरे खातर रोटी कोनी घाली के? रोटी बना दी होगी उसने। मन्ने बना दी होगी। फिर तू रसोई में के करे थी जो तन्ने इब ताई रोटी कोनी बनाई? तो मन्ने के बस एक रोटियां का ही काम है, मेरे तो आसंग कोनी थी, थोड़ा दूध गरम करके पिया है। अरे तो मेरी तो बना देंदी। तो इसने बनानी थी रोटी। फर्राटा, यू किसी करण लाग रहा भाई तू? अक रोटी तेरी तेरी बना दे, मैं कित जाऊं? अक बरती रहूं मैं? सिखावती हो सही, सारी हाण घर का काम मैं करी जाऊं और या ढोंगण ढोंग पट्टी लेके खाट में पड़ी रहे। 9 बजे उठे तू, काम कोनी दिखे तन्ने घर का? घणी ना बोले तू, ठीक सै, आधी हाण करे काम। ये बोल। बकवास मारण लाग रही। यो दूध गरम करके पिया, तन्ने रोटी नी घाल सके थी चार? कोनी घाली, बोल के करेगी? ए बेशरमो, किमे शर्म कर लो थोड़ी बहुत। यो बड़ा आदमी खंगारे करण लाग रहा है, मुंह नै उलाळे खड़ी। क्यों उघाड़ापणा तार रख्या तमने? उघाड़पणा माँ मन्ने क्यों कर राख्या है? तेरी बड़ी बहू ने कर राख्या है, इसने समझा। अच्छा, एक तो कामचोर, ऊपर तै जुबान लड़ावे। जब तू चार रोटी बना दे तो कलेश कोनी होवे ना सवेरे सवेरी। इसी ए तू सै, दोनों बराबर की हो रही हो। एक गाड्डी जबान सै तेरे भी, तेरे टूट रहे हैं के? एक आधी बै तू बना ले, एक आधी बै या बना ले। अरे मैं रामअवतार धोरै फोन कर दूंगा, वो टिफिन पैक कर देगा, चाल दे ठा लेंगे दोनों जने। चल भाई। अरे क्यों कर देगा, तेरी माँ पो देगी। ए बहुओ, थम आराम कर लो बेटी, जाओ। अर तू पो दे। सै आराम, थोड़ा काम रह। हाँ, मन्ने बना दे, गुलाम इनकी। ये बुढ़ापा में भी मैं पो। ना गरीब, तेरी जबान कोन डटे, कोई आई देख ले। काम पर जाना। अरे रांडां की कोन डटे जबान है, काट दूंगी कैंची गेल। पो दे, पो दे। बस रोळा ना करो। या माँ तै बात कर लूँ, कई दिन हो गए बात होई। हेलो। हेलो। हाँ माँ, के करे है? ए किम्मे कोनी करूँ थी, तू ठीक सै के? के ठीक सूं माँ, 24 घंटे म्हारे घर में तो काम के ऊपर कलेश होया रहे है। वा मेरी जिठाणी कोनी के, सारी हाण नू कही जा है, मैं काम करूँ हूँ, तू क्यां ए काम कै हाथ कोनी लांदी, दाब कर राखणा चाहवै है मन्ने। फिर तू दब्बे क्यों है? उनकै आगे घेर कर रख्या कर, उननै उल्टे सीधे जवाब दिया कर, अर फालतू बोले नै मेरे धोरै फोन कर दिए, तेरे भाई नै भेज दूंगी मैं। माँ इब तो इसी कोई बात कोनी, पर हाँ, जिस दिन पाणी सिर के ऊपर तै चल्या जागा ना, उस दिन मैं थमनै अपणे आप बता दूंगी। छोड़ने नहीं है ये, बता दी तेरे तै, नहीं तो मैं खा पी के मर जाऊंगी किमे। तू क्यों खा पी के मरेगी? मरे तेरे दुश्मन। एक बात बताऊं, तेरे गेल सां हम, तू इनकै आगा घेरे राख। आई ए, ए बेटी, कोई बाहर नै बोलै सै, मैं फेर फोन करूँ तेरे धोरै। ठीक सै तो माँ। ठीक सै लाडो। अरे एकाधी बै तू भी आप तै सुत्ता है तक आज जाओ रहा है, बात भी पूरी कोनी सुणी मेरी, जब तक पहला फोन काट दिया। स्याणा, मेरे तै न्यू बताओ, सारी हाण तो आगे आगे मैं काम करी जाऊं और फिर भी मेरा कसूर, मेरी गैल ए लड़े जा हैं। वो न्यू कहा करें, शांति का फल सफल कमाई, सबर करे सुख हो है। एक चुप सोया ना रहा है, जब तक नहीं बोले तो के लड़ाई हो? देख तै भी मेरे ते कहवै है, मेरी के काठ की देही है जो सारी हाण मैं काम कै लागी रहूं और आंखां देखी माखी कोन खाई जाए। माणस जे घर में रहेगा ना तो काम करणा पड़ेगा। कोई बात ना स्याणी, माड़ी हलामी खांच ले। तेरा तो जूत बाज जाए है, जब मैं भी कहूँगा तो घर में रोळा बधेगा, रोळा बधेगा, दुनिया स्वाद लेगी। के आणी जाणी है। ठीक सै स्याणा, कहोगे जुकर मान लूंगी। अर ना मेरे माँ बाप ने इसे संस्कार दिए जो मैं किसे गैल लड़ूं। आगे तो चुप ही रहूंगी, जे कोई किम्मे कही जाओ, लागी रहूंगी पागलां की ढाळ सारा दिन काम कै। ना थारे आगे रोऊं दुखड़ा, अक मेरा आज यो दुख है, आज यो दुख है। थारा यो ए तो रोळा है, यो नीचला ढीला करके ना आदमी नै मार दे जी तै। तेरी आवाज में कंपन है, मन्नै बेरा लाग्गै सै, तै दुखी होड़ी कै है। तो थोड़ा काम हो जाए के? सारा घर का करूँ मैं, खेत का करूँ मैं। मन्नै बता दिया कर, तेरे सारा मैं लुआ दूंगा, तन्नै दुख कोन पाण। देख, थम काम करो, किस तै बढ़िया कह दूँ उस बोड़िया नै, माणस घर में रहे तो काम नहीं करेगा के? आपका बंडा की थोड़ा बहुत तो कर दी होगी। अरे, जै तेरे एक बालक और होंदा, कोए टाबर मान ले, तो उस पर काम करवा के न्यू कोन सोचे, वो अपने छोटे हैं, टाबरां बरगे सैं। समझ गई मैं। मेरा सिर मन्नै उफ तक ना करनी, चुपचाप लागी रहूं काम कै। जा, मेरा सिर दुखै, मेरी चाय बना ले, जा। खड़ी हो ले। दबा दूं? ना, बस। लाऊं? हाय मधु। हाँ। ये मशीन लगा रखी थी तन्नै, तेरे तेरे लत्ते धो लिए, मेरे भी धो देंदी ये दो जोड़ी। क्यों माँ, तेरे के हाथ कट रहे हैं? धो ले तू। हाय, न्यू क्यां तै बोलण लाग रही है? बहू इसे खातर ल्याई जा है, अक सासू ससुरा की सेवा करे, अच्छा लत्ता कपड़ा धो के पहरावे। तू तो बहू नहीं मेरे छोरे की, मेरा खसम बन रही है। आगा देख ले अपना, आड़ै दिमाग खराब करने की जरूरत ना है। मधु, न्यू किस तरह बोलण लाग रही तू माँ तै? ठीक बोलूं हूँ, इन्ने कर्मां जोगी है या। के कर दिया इसा? तन्नै शर्म कोनी आंदी, तेरी जबान किस तरह किस तरह चालै? तन्नै मेरी तो गलती दिख जा है, इनकी कोन दिखदी? और मेरे थप्पड़ किस तरह मारया? वा माँ है। माँ तेरी है या, मेरी लागदी ना तलाकण भी, जो मन्नै पिटवाण लाग री है। अरे छोरा, अरे ना मारै इसकै। डट जा बेगन की जड़, सारा नाश तेरी वजह तै हो रहा है। ये भी कोनी मानदी। डट जा नै, के करके छोड़ेगा? आप आग लगा ल्यूंगी मैं तेरी लत्यां कै। क्यों रोणा गेर रख्या थमनै? तन्नै के लागै है, ये छित्तर खा के मैं चुप बैठ जांगी? घर के जा दो टूक नहीं करवा दिए ना, मेरा नाम भी मधु नहीं। तू 10 करवा लिए, चाल आड़े तै। छोरा, के जरूरत थी तन्नै इसके ऊपर हाथ ठाण की? माँ, बहुत दिन दब लिया मैं, मर्द माणस हूँ, गुस्सा तो मेरे भी उठै है। बेटा, मानूं हूँ आदमी कै गुस्सा उठ जाया करै, फेर बिना मारे भी बण जांदी या बात तो। इब इसा काम कर दिया तन्नै, दूणा कलेश हो गया ढूंढ में। किम्मे होइयो माँ, कर दिया तो कर दिया, इब भुगतांगे। भुगतेगा, मेरा जीणा हराम कर रख्या थमनै। घणा हंग हो रहा है के? अरे हाथ घणे चाल रहे तेरे। इब हाथ लगा के देख मेरी बेबे कै, यो बैठ्या स्यामी, तेरी सानी सानी खंडा दूंगा। बेटा, आड़ै सुलझाण आए हो के रोला मचाण आए हो? तेरी भाण नै समझा। समझावां तो जब नै, जब थम साबत हो। थमनै तो मेरी छोरी मार के गेर दी थी। यो तो हम इज्जतदार थे जो नुए आगे, ना तो आड़ै पुलिस आवै इब। किसी बात करो हो जी, ये घणी बोले हैं। थम इतने सूधे लागते कोन्या, जब मेरी छोरी छोरी जवाब दिए जावै, थम भी किमे बोल देओगे। मौसी, मैं भी तो इसे घर में रहंदी होंगी। आज तक मेरे तै किसे नै चार आंगली भिड़ाई ना। जो जिसे चिलत्तर करेगी ना, भुगतेगी भी। देख ले माँ, यो सारा कुणबा तो एक ओड़ नै है अर मैं एकली। तू ए बता, मैं आड़ै किस तरह जीऊँ? आए मधु, हमनै भुंडी लागै है के तू? ए उस एक सूट धोण का खातर तन्नै छड़दम तार रख्या, सारा गाम इकट्ठा कर लिया। तो धो लेती तू खुद ए। देख ले, फेर कुकर बोले माता, इसनै डांट ले, मैं फेर मारूंगा इसकै। डट तो तै जा, कितने क बोलेगा अर कितने क हाथ पैर चलावेगा? ना मेरी सुण ल्यो जी, इब ये थारै स्यामी बोलण लाग रही है, अच्छे काम कर रही है, अर फेर इसी शिक्षा दे है तू। इब तक तो मैं मधु नै गलत ला रहा था, पर इसकी तो माँ ही इसी है भाई। इन्नै रोक ले। सारे गाम नै दिखण लाग रहा। छोरा चुप हो जा। सासें को लेण लाग रहा, तेरे तै बड़े बैठे होंगे, जमा ए शर्म कोनी। ये डोंडरे ना करो, मैं तो मेरी छोरी नै आड़ै छोड़ूं ए कोनी। एक मार देवै सै, एक बात नै दाबै सै, कोई हाथ जोड़ै सै। हाँ तो ले जा तेरी छोरी नै, हमनै चाहिए भी कोनी। डटै कोनी रे। तू क्या करूं भाई, ये कुकर बोलण लाग रही है। तू भीतर बड़ ले। मैं तो चला जाऊंगा भीतर नै, जै याद पाई ना मन्नै, तो फेर कदे जिंदगी में कोनी बड़ूंगा इस घर में। इसा साबत सै नै, तो मेरी छोरी नै लेण ना आ जाइए। झोली नै पसारेगा नै, तो भी कोनी घालूं मेरी छोरी नै मैं। हाँ, कोनी आऊं। सुणै ए पहलवान, तेरै थाणा में डंडके मरवाऊंगा, बता दी है। तू चाल ले नै, तेरे बरगे घणे देखूं दिन में तै। कोई ना, चलो। माँ चाल, और बेइज्जती कोनी करवाई जा तेरी मेरे पै। चल, छोड़ चल बेटी। हाँ जी। तू कौन सै छोड़ण आला? हम अपनी नाप ले जावांगे। मेरी सुण तो ल्यो, कोई माँ इसी देखी है जो अपनी बेटी का घर उजाड़ै? तन्नै समझाणी तो चाहिए। खुद तो अपणे बेटे का उजाड़ण लाग रही, खुद में भी झांक ले। तेरी माँ कम सै के? बोलै ना फालतू ना, थपेड़ा मारूंगी तेरी माँ। मेरी बात सुनो जी। बहुत हो रही है। मेरी बात सुनो। थारै छोरी कोन्या जो इतने बोल रहे हो, और पुलिस में डंडे ना मरवाए ना। ये सीख रही सै, रुस रुस भाजणे। घर बसा के दिखा, जब बेरा लागेगा। कर दिया होगा नाश। तेरी जबान कोन डटै। मैं क्या गोली मारूं थी इसकै? फिर मैं मानते, हम हाथ पां जोड़ण लाग रहे थे ना। ले जाके कितने एक दिन बैठाओगी? तन्नै तो कह दी, पंचायत में तो हमनै खड़ा होणा पड़ेगा ना। और तू राले तेरी नाक रखी इज्जत ही ना। गली में लड़ाई है, कट कट। डट जा, डट जा, डट जा, ए माँ, डट। तू भी चल जा। ए माँ, डट जा। लिकड़ जाओ सारी आड़े तै, मेरे तो रांडे ठीक सैं। ले बाबू धोरै फोन करके बता तो दूं आज के बात होगी। दिव्या का फोन। हेलो। हाँ बेटा। राम राम बाबू। राम राम बेटा, और ठीक सै? बाबू कड़ै ठीक सै, घर में किम्मे ठीक कोनी चाल रहा। मेरा देवर है ना फराटा, उसनै मधु कै थप्पड़ मारे अर उसकी माँ आकर नै उसनै लेगी घर तै। बहुत घणा रोला होया घर में। अच्छा है, यो तो करड़ा काम हो गया। तू तो किमे नहीं बोली होगी? ना बाबू, मैं तो किमे ना बोली। जै तू मेरी थोड़ी सी भी इज्जत करै ना बेटी, तो तू बीच में नहीं बोलेगी। हनुमान हर का काम है यो, वे अपने आप समझा लेंगे। ना बाबू, मैं तो अपणा काम तै काम राखूं हूँ, और तुमने संस्कार बढ़िया दे रखे हैं, और जै किमे बोल भी जाऊँ तो थारा जमाई किमे ना बोलण दे, समझाता रहे है दो चार दिन में, नू ना बोल्या कर, नू ना बोल्या कर। फिर भी जै थमनै थोड़ा सा भी नू लागै है कि थारी बेटी गलत सै, तो थारा जूता अर मेरा सिर। ठीक सै बेटी, अपना ध्यान राखिए। जै दिमाग थोड़ा बहुत भी खराब हो ना, तो गीता का पाठ कर लिए, उस तै मन नै शांति मिलेगी। ठीक सै बाबू। अच्छा। एक हफ्ता हो गया बहू नै जाई नै, पूरा गाम में दो दो हो रही है। कोई तो न्यू कह भाजगी, कोई न्यू कह तलाक लेगी। क्यों मेरी जात पीटण लाग रहे हो? ले आओ। या तो मेरे ध्यान में कोनी थी बाबू। ठीक कह तू, कह दे उनते, तलाक लेऊंगा मैं तो। तेरा कीड़ा हो रहा है दिमाग में, या बालक बुद्धि छोड़ दे, बहू नै ल्याए पार पड़ेगी। कड़ै जागा तलाक लेके? ले आऊंगा माँ, पर शर्त है कि उसकी माँ तो मेरे पै माफी मांगे और उसने इस बात की हाँ भरनी पड़ेगी अक थारी सेवा करेगी, ज्यादा जबान नहीं चलावे। फराटा, यो गृहस्थी जीवन है, मतलब दुखाले। धणी बीर के बीच में शर्त होया करै के? माँ ठीक कहण लगी, अपना घर बसा ले। भाई, तेरी बात सारी ठीक सै अर मेरे सिर माथे, पर अगर आज उसने जो दब के लियाए ना, तो वा सारी उम्र दाबेगी अर सेधेगी। घणा बूझा ना काढ़े, खड़्या हो ले आगे नै, बहू नै लिया। बाबू, एक तलाक सै, उसने मैं बिना पोल बंद करी ल्याऊं कोनी। कोनी ल्याओ तू? मतलब ही कोनी बनता बाबू, मरना मंजूर है। तू कोनी मरे, फिर हमने खा पी के मरना पड़ेगा दोनों ने। किसी बात करो बाबू? यो म्हारी बात तो नहीं मानता कि मैं समझदा ही नहीं हमने। फराटा, माँ बाप भगवान का रूप हो हैं। इनने कोड बात कह दी, तै इनकी भी कोनी मानता। इन भगवान खातिर करण लाग रहा हूँ भाई, पर थम समझो। अरे इनने कोड बात कह दी, अर तैने झुकता है कोनी। भाई, म्हारा तो न्यू ए चालता रहेगा, थारा ढूंढ बसा ल्यो। हम के बेरा कै एक साल के सां, के बेरा ही बैठे बैठे मर जावां फेर। मेरा ऋषि महात्मा के कहें, जिस पेड़ का फल लग गया करे ना, वो न्यू झुक्या करे। आज तू त्याग करेगा ना, तो तू फल फूलेगा। ठीक सै भाई, जिस तरह थम कहोगे, उस तरह ही करण में तैयार हूँ मैं तो। जा तो फिर। तै इतनी टेंशन क्यों ले रहा है? यो पूरा परिवार तेरे सेती है, लेकिन यो समाज बेरा किसा है, जिस बल की बाल चालदी हो ना, उसे बल की चला देंगे। आज अपने बालक जा रहे हैं, एक की दो जोड़ेंगे। अपना कसूर काढेंगे सारे। इस बात का ज्ञान तो कोनी फिर इसने। ठीक है, तो मान ली मन्ने थारी बात। जा तो तैयार हो ले और चल्या जाओ बहू ने लेण ने। उड़ै अकड़िए ना इतना। न्यू कोनी, आपां सेती चालांगे। थामने बेरा है, टाबर बुद्धि, फेर किमे कह देगा, चालना पड़ा गेली। मैं तो चालूंगा, समझाऊं तो इसने। हाँ। हाँ, मैं लिया हूँ ना भाई, एक काम करो। ना, ले तो पहले चल खड़े हो, बकवास ना करे। जा, भाज ले। देख कितने चलत्तर कर रही है, चर ले ने सारी नीचे खिंडा दिया। ए मधु, इस काम ने छोड़ बेबे, तेरे ते एक बात करनी है। हाँ भाई, बोल। न्यू कहूँ था, तन्ने कितने दिन हो गया आई, अगले का इब तक फोन कोनी आया है। हम कोए फैसला लेवां बेबे, तू म्हारे गेली सै के? फैसला क्यां का? हम करां हां थाने में झूठा केस, मारपीट का अर दहेज का, अर या बात फिर कोर्ट में भी जावेगी, बाद में पां ना खिंचाइए तू। जै माँ, तू मन्ने नू कहेगी ना, उनने माणस मार राख्या है अर मन्ने झूठी गवाही देणी है, मैं गवाही दूंगी, या तो फिर भी कार अर गाड़ी की बात सै। ठीक सै बेबे, जै तू म्हारे गेली है ना, उनके गेली इसा काम कर दूंगा, जै फराटा साबत उम्र तेरे पां धो धो के नहीं पियो ना, तो गारंटी है, और कौन सा भी साथ नहीं पाड़ेगा। भाई, मन्ने मेरा पति चाहिए मेरी मुट्ठी में, और उस खातर मैं कुछ भी करण ने तैयार हूँ। तेरा भाई भी तेरे गेली है बेबे, टेंशन ना ले तू। देख, उनके गेली इसा काम कर दूंगा, कुत्ते खान खीर है। चल बेटा, कर ले बेटी तू काम। अर तड़के चलांगे बेबे थाना में। ठीक सै भाई, इब बताऊंगी मैं उनने, मेरे थप्पड़ मारा था ना, इब दिखेंगे दिन में तारे। सारे रेड़े झाड़ दिए। ये तो पानी घाल देने एक बार। के बात, कड़े जाओ हो? जमा बेहूदी रांड है। कोई किते जांदा हो तो कड़ा नहीं मारया करें। स्याणा, मैं नू कोनी कहंदी, गलती होगी मेरे पे। अच्छा, नू बताओ, कित जाओ हो? म्हारे बाबू ने सलाह मिलाई सै, मधु ने ल्यावांगे। नू बालकां ने छोड़ी कै दिन काम चालेगा? तो स्याणा, मैं तो एक ए बात कहूंगी, रोला ना करियो, आराम तै बातचीत करके ना मधु ने घर ने ले आइयो। तै घणी बड़ी प्रधान ना बने, जितना तेरे ते कहा जा ना उतना करया कर। मेरे पानी घाल दे। तो मैंने गलत के कह दिया? तो तू इस तरह समझाओ, तो मैं बालक सूं, हमने ज्ञान कोनी। चलो पानी घाल लूं। तावली घाल दे मेरे पानी, साइड दे, लत्ते ल्या काढ के मेरे। सारी हाण, पहले लत्ते लियाऊं हूँ, धमकाण पर हो सारी हाण। के लेण आए हो इबे? अर कौन हो थाम? अर के रिश्तेदारी है आपणी? बेटा, दो बात तो लोग थमने कहें अर उड़ै हमने कहें। इस तै आच्छी समझौता कर ल्या, घाल दो बहू ने। क्या खातर घाल देवां? उड़े पिटण खातर, ताकि थम उड़े पिट्टे जाओ। ईब की बार हम कति पक्का इलाज करके भेजांगे, चिंता मत करो इस बात की थम। मौसी, तू तो समझदार है, ये बालकां आली बात क्यों करे है? इलाज के हो था, मधु ने भेज दे, हमने फराटा समझा दिया, अर थम इन टाबरां ने समझा दे, रोला नहीं करें। ना बेटा, इब्बे इसके समझ में कोनी आई, समझावांगे बढ़िया तरीके तर। हमने थारी सारी शर्त मंजूर है, बताओ थम के चाहो? हम के चाहवां थे बेटा, हम तो सिर्फ इतना चाहवां हां, न्यारा हो जागा छोरी ने लेकर ने। देख लिया बाबू। के गलत कह दिया इन्नै? ये न्यारे हो के गाम बस रहे होंगे? तेरे ती के कही थी, तन्ने चुप रहना है तो चुप रहना है, सांस भी नहीं काटेगा। और मौसी, तू बुढ़िया ने तैयार कर, हम जांदे न्यारे कर देंगे, या हमारी जिम्मेदारी है। माँ। सही कहे बेटा, तू जाकर तैयार हो। ईब की बार इन्नै किमे तीन पाँच करी, अर मन्ने ये घिसड़ाई। अरे बात सुन ले मौसा, तड़के केस करके आऊं रे, दहेज का अर मारपीट का, आज बतला लिए थे, वो तो शुक्र है थम टाइम ते पहले आ गए। कोई बात नहीं रिश्तेदार, छो मना आओ, ये बालकां ने तैयार करो तुम, ठीक से? राख इसने समझा दिए, सांस नहीं पाड़े। कोई दिक्कत कोनी आवे बेटा, अर जो होगी ना, उसने भूल जाओ। माए। अरे हाँ। वो मधु का फोन आया था। मधु का फोन आया था? के कह थी? कहवा के थी? हो गए न्यारे, वो बंदड़ा भी ठीक रहो है, सब दिन काम करी जा है। सही है भाई, असली बिघन की जड़ तो उसकी जिठानी थी। जा माई लड़ाई होया करती घर में, ईब सही तरीके से बस लेगी मेरी छोरी, ना बिल्ली दिखेगी, ना कुत्ता भौंसेगा। और मेरी बात सुन, एक आधी बार फोन पे बात करता रहिए, और तन्ने किमे भी ऊंच नीच लागे ने, मेरी बात कराइए, मैं आप सीधे कर दूंगी उनने। दिन में दो तीन बार बात करूँ हूँ माँ, अर तू टेंशन ना लेवे। अर बुंदरा भी हो गया, जो इनका की बात रामा खात करवा दूंगे। गिरवा दे भाई, ये तो बढ़िया ही काम हो जाएगा। और क्या, नुआ सरटी सुतरी लिकड़ आऊंगी, और किमे 5-10 मन खाने जोगा हो जाएगा। ठीक से भाई, खेत कर का तो तेरा काम से। देख्या आपने, जब तै आपां न्यारे होए हां, घर में कितनी सुख शांति रह है। कौन सी सुख शांति का जिक्रा करे मधु तू? अर कौन सा घर? तन्ने बहुत गलत करा है। भाई तै भाई न्यारा पाड़ दिया, अर माँ बाप तै उनका बेटा अलग करया है। तन्ने बड़्या का दिल दुखाया है। बहुत गलत करया मधु, बहुत गलत। के गलत कर दिया मन्ने? दुनिया अलग होती आई है, सदा कौन साथ रहा है? न्यारे हो के ये घर बस रहे हैं। तेरा नाम का घर है मधु यो, मेरा नाम का तो खंडर है, जिसमें सिर्फ एक इंसान रहो है, वो भी तू। मैं तो जिंदा हूँ ए कोनी यार, एक कंकाल बण्या हांडू हूँ, और कई बार खुद तै महसूस भी हो है। जानवर आला व्यवहार हो रहा मेरे गैल, तेरे कहने अनुसार चाली जाऊँ हूँ। तेरी माँ ने कही न्यारा हो गया। अरे एक माँ के जन्म ले रखा था हमने, फिर भी आज वो अलग है, मैं अलग हूँ। देखो, इब जो सारी हाण थम भी नू जी दुखी राखोगे, तो मेरे पे भी आड़े सुख तो ना रह जागा। ना, तू तो अलग हो के खुश थी। अरे देख, अलग हो भी गया भी, कम तै कम इब तो तू खुश रह। तो ये भी इन बातां में के धरया है? क्यां तै थम ये बात बार बार में काढ़ के ल्याया करो? अपने में खुश रहना सीखो ने। कोशिश पूरी है, पर मेरे बस की बात कोनी। मधु। के करण लाग रहे हो ताऊ जी? थारा दिमाग तो ठीक से? ये मन्ने के कर दिया? थमने बेरा था मैं भीतर हूँ, फिर क्यां तै आए रसोई में? अच्छी बावली है। ये गलत हरकत करने की कोशिश कर रहे थे मेरे साथ। अरे भाई, नू कह्या करें, गिरता गिरता माणस गिर जा, पर किते ठिकाणा चाहिए। इतनी नीच हरकत रह। अरे तेरी तो बेटी जिसी है या। हाँ, मेरी बेटी बरगी है। अरे फराटा, तू तो विश्वास करे, तू मेरा माँ जाया भाई से, तू भी। मेरी नजरां मधु पहली 100 जगह गलत है, लेकिन मन्ने इस पे इतना भरोसा है, या किसे भी बात ने लेके अपनी इज्जत खराब कोनी होण दे। हाँ रे फराटा, तन्ने तेरी बहू पर तो इतना भरोसा है, तेरा भाई पर भरोसा क्यों कोनी भाई? कर सके के यो ऐसा काम है? हाँ माँ, क्योंकि जद मेरी घर आली जा रही थी, तो मेरे भी लैण की मन में कोनी आई। यो क्यों मेरा आगे हाथ पैर जोड़े था? इसकी शुरू तै गंदी निगाह थी मेरी बहू पे। न्यू तो हाथ पैर तेरे बाप ने भी जोड़े थे, इसकी भी निगाह गंदी है के इस पे? मैं गंगा जल हाथ में लेकर नेम कर सकूं हूँ। इस इंसान ने मेरी इज्जत खराब करने की कोशिश करी है। श्याणा, थमने इसा के चाहिए था? कोई भी लुगाई जाणबूझ के अपनी इज्जत पे दाग कोनी लगावे। रसोई में क्यां खातर बड़े? जै किमे चाहिए था रोटी पाणी तो मेरे तै कह दियो, मैं दे देती घाल के। अरे तै कोन दिखी, मैं तो पाणी पीण गया था। पी लिया पाणी। इस घर का नाश हो गया जमा। तेरे पे यो विश्वास कोन था पोंदा मन्ने। थम भी भरोसा कोनी करदे के छोरे पे, तन्ने तो जाम राख्या है। ए माँ, ठीक सै, रामायण नै बढ़ाओ ना। आज तक मेरा दुख था अक मैं अपणे परिवार तै अलग होया, मेरे भाई तै न्यारा पाट्या, पर थम तो सारे एक बण नै हो। मधु नै ठीक करया, मैं थारे तै न्यारा पाट दिया। अर तू कान खोल के सुण ले भाई, आज के बाद मेरा सबतै बड़ा दुश्मन तू है। अर बाबू, जब मान्नै तो इस ढूंढ के बीच में दीवार कटवा दे, नहीं सांझ तड़का बग्गे है, मैं इसकी घेटी तार दूंगा। बिन आई मैं मरवा दे, निरभाग लुगाई हो सै। चिंता ना कर तू, मैं हूं ना, सब किमे संभाल लूंगा। श्याणा, रोटी खा ले। जहर कोनी के, ल्या दे मन्ने, मेरी आत्मा मर ली। के बोलण लाग रह्या तू? मन्ने सारा बेरा है इस घर में के चालण लाग रह्या है, अर मन्ने भरोसा है मेरे पवन ने इसा काम कोनी करया होगा। तन्ने तेरे बेटे भरोसा है? वा बहू गंगा जल की कसम खावै थी, वा झूठ बोलै है के? श्याणा, थम मान जाओ मेरी बात आज भी। तेरे क्यां तै कोनी समझ में आंदी। वा बहू झूठी है। गाम में बेरा पाटेगा, बड़े बेटे ने छोटे बहू की इज्जत पै हाथ डाल्या। इस तै अच्छी तो मैं मर जाऊं। अरे दो जामे, दोनों निर्भाग। कुछ नहीं कह सकती मैं, बिना देखे उसकी चाल है इस घर में। ज्यां तै इतना बड़ा इल्जाम लगा दिया उसने, अर तन्ने उसकी हरकत का कोनी बेरा के। रोज नई नई बात घड़ै है वा, अर गेल उसकी माँ शामिल है। बस स्याणी, थूक के थांबे कितने ला ले, बात दबे कोनी। अरे चांद घणा ए सुथरा है, उसकै स्याही लाग रही है ना। इब तू मान चाहे ना मान, यो दाग लाग लिया तेरे बेटे के। मेरा बेटा? वो एकली का मेरा ही बेटा है, तेरा किमे कोन लगदा? मेरी ओड़ के दोनों मर गए, एक ने पहला नाक कटाई थी अर दूसरे ने इब। कित्ते जाण जोगा कोन छोड्या मैं। मेरा तो जी न्यू करै है खा पी के इस संसार ने छोड़ दूं मैं। कोई बात ना स्याणा, हो जाएगा समाधान इस बात का भी। रोटी खा लो, चलो थम। मन्ने कोनी भूख। खा लो, ना तो अधमौत मर जाओगे। धक्का ना करे मेरे गेली। हरीश, ओ हरीश। हाँ ताऊ, के कहो थे? ये कहूँ तो के था, तड़के मुकाण जाणा है, मेरा ताया ससुरा एक्सपायर हो गया। मरणे जीणे तो ताऊ सबके बारणा लिखे होड़े हुए हैं। कोई बात कोन्या, मुकाण तो चाल पड़ूंगी। पर तम सो बेशरम, म्हारे घरां मत आया करो, दिव्या ने भेज देवो। तो इसा मन्ने कर के दिया है बोड़िया, नू बोलण लाग रही। अच्छा, करण में भी कसर छोड़ दी, अपने छोटे भाई की बहू पे हाथ डाल्या, कोई छोटी बात सै या? हैं, इसा होया करे के जेठ? जेठ तो बाप समान होया करे, कम तै कम रिश्ते की लिहाज बरत लेते, बेशरम किते का। अरे बेहूदी, के कहण लाग रही सै तू? एक तो नू कह जेठ बोल्या बाप समान होवै है, अर ऊपर तै उसे जेठ के स्यामी बोलण लाग रही है। बोलण तै पहले नू तो सोच लेंदी के कह है। अर पवन इसा छोरा कोन्या। रहण द्यो, बेरा है यो जिसा सै, अर ठीक है कहण लाग रही हूँ मैं, घणी मेर मत ना ल्यो इसकी। मैं बताऊं तने, किसे के बारे में ऊंच नीच नहीं कहा करें, वो इनका घर का मैटर है, तने के मतलब था कहण का? सारा घरां तो दुश्मन आ रहा हो। तो सारा गाम कहवै है, मैं एकली कोन्या कहंदी, ठीक? जिसी सारा गाम में उड़ रही, के झूठी उड़ रही है? गाम राम में तो अफवाह भी चाल जाया करें। घरां आए आदमी की जात नहीं तारया करें। तन्ने बड़ा देवता मान लिया, मन्ने बेरा सै आदमी की कुत्ते जिसी जात होया करे। भीतर न मर ले, बेहूदी के बकवास करण लाग रही है। एक लुगाई के ऊपर पूरी महाभारत होगी थी, और मैं बोल, तू बोलण लाग रही है, चल सरक ले भीतर नै। मैं तो गलत लागूंगी तन्नै। लाग गई गलत है। के सोचण लाग रहे हो? मैं यो सोचूं हूँ, सारी दुनिया चाहे मेरे ती किम्मे कह द्यो, मेरे कोई फर्क कोनी पड़ता। जिब तन्नै नू कही नै अक मैं गलत सूं, बस दिल टूट गया मेरा। थमने सोच भी क्यूकर लिया? अपने राम पे के सीता विश्वास नहीं करेगी? वो तो मैं थारे वचनां में बंध रही थी कि अक रोला ना करिए, अर जै उड़ै मैं थारी ओड़ लेती तो रोला बढ़ता। मैं एक कहती, वे दो, फिर तीन। इसते बढ़िया मन्नै थारे ते कह दी और बात उत्ते की उत्ते दाब दी। बस स्याणी, मन्नै तेरा ही विश्वास चाहिए था। इब चाहे सारी दुनिया है ना, किम्मे कही जाओ। जिब पति पत्नी का विश्वास बंध्या रहे ना, तो यार रिश्ते की डोर बंधी रहे। ना तो मैं घुट घुट के जीऊँ था, अर माँ अर बाबू नै संभालिए। इस परिस्थिति नै तू नॉर्मल ना मानै। जिब एक बाप के स्यामी बहू नू कहवै है अक जेठ नै मेरी इज्जत पर दाग लगाया है, तो उन पर बहुत बुरी बीतती होगी। तन्नै संभालनी है, या जिम्मेवारी मैं तेरे ती दूँ हूँ। कहूँगी, मैं माँ बाबू नै भी समझाऊंगी। और मेरे के बाकी रही है जब उसने इतनी बड़ी बात कही। पर बस मैं नू ही सोच गई, मैं कहा गंदी लुगाई है, के पलट के जवाब दूंगी उसतै। मन्नै थारे पे विश्वास है बस। नू भी ना कहिए अक मैं सही हूँ, बस तू जाणै अर मैं जाणू, अर के जाणै तिरलोकी भगवान। जा रोटी घाल ल्या। ल्याऊँ हूँ। लिया। भाई फराटा, नू कोई आदि पाला पाटैगा, रपिये तो दे उतरेंगे। मानूं यार भाई डिम्पल, इब थोड़ी मजबूरी चाल रही यार, अर ज्यादा ही चाल रही है। तू भी समझण की कोशिश कर, तन्नै के बेरा कोनी यार, इब भाई तै भी अलग हो रहा हूँ कई दिनां तै, गाड्डा नू ही चाल रहा है। कितनी की मजबूरी समझूं भाई, मेरा तो यो ही काम है, मन्नै तो नीने रपिये देणे पड़े हैं। चिंता ना कर, इब कांदी पहली तेरे दूंगा मैं, मेरे खुद के दुख है यार तेरे लिए रपिये तो। यार हर बार का यो ही काम हो रहा है, नू कह आंदे दे दूंगा, कद देगा नू बता दे मन्नै। देख भाई डिम्पल, तन्नै पेट की बात बता दूं, टाइम कोई फिक्स कोनी। जो मेरे में कंडीशन चल रही है ना, वही इसी है। मैं तन्नै तेरे रपिये दे दूं, वही बहुत बड़ी बात है। जै तेरे पै रपिये नहीं दिए जांदे, तो एक काम कर ले, तेरा मकान गिरवी धर दे मेरे धोरै, अर तू रपिये दे देगा, तो तेरा मकान उल्टा दे दूंगा, नहीं तेरे भांडे बाहर बगा दूंगा। किसी बात कर रहा है डिम्पल, अपना तो पुराना भाईचारा है, मेरे ला भाई कितना लेण देण करे यार तेरे ते। यार भाईचारा अपनी जगह है, पीसा धेली अपनी जगह। ठीक सै भाई, लिखवा दूंगा मकान तेरे नाम। ठीक सै, तो शाम नै आ जाइए और लिखवा दी तेरा मकान नाम। ठीक। लास्ट टाइम है भाई। के हो गया, बताओगा? 9 लाख रुपये देणे डिम्पल के। तो घणे ही हैं। तो उस पै आप थोड़ा बहुत टेम मांग ल्यो ना, कमा के अपने दे दियो। तू टेम मांगण की बात करे है, मन्नै अगले का मकान गिरवी धर दिया, जै रपिये नहीं दिए नै तो 15 दिन में मकान खाली करवा देगा। तो 15 दिन में इतने रुपया का जुगाड़ किस तरह होगा? तेरी माँ धोरै फोन मिला, वा कर सकै तो जुगाड़, और किते तो बात ना बणे। मिलाऊं। अर नू कह दिए जल्दी दे देंगे, ब्याज की कहो तो ब्याज की भी हाँ भर लिए। ठीक। हेलो माँ। हाँ बेटा। वो मैं नू कहूँ थी, हमने रुपया की जरूरत सै। कितने? 9 लाख। 9 लाख? बेटी, इतना का तो जुगाड़ मेरे धोरै भी कोनी होवै। माँ, जुगाड़ तो करना पड़ेगा तन्नै, नहीं तेरी बेटी रोड पै आ जाएगी, मकान खाली हो जाएगा म्हारा। तो बेटा, इसमें मैं के कर सकूँ हूँ? यार, तुमने सोच समझ के कर्जा करना चाहिए था। माँ, तू किमे नहीं करेगी तो और कौन करेगा? तू तो नू कहा करती, मैं तेरे हर दुख सुख में तेरे साथ हूँ, इब के हो गया? वो तो मैं इब्बी भी हूँ, फिर मैं कित तै रपिये ल्याऊँ? तन्नै बेरा ए सै, घर का माहौल के सै। माँ। कोई अपना कमाणिया तो सै भी कोनी। माँ, चाहे कित तै जुगाड़ कर, पर रुपया का इंतजाम कर दे तू, नहीं मारे जावांगे हम। तेरा भाई भी बीमार चाल रहा सै, उस पे भी रपिये लागण लाग रहे सै। ठीक सै माँ, बुरा टाइम आण पर सबने अपनी औकात दिखा दी। कोनी बणे रपिये। इब के होगा? इब कपड़े घाल ले अपने सारे बैग में, अर स्टेशन पर अपना मांगांगे, खावांगे अर उड़े सोवांगे। उसतै अलावा कोई रास्ता कोनी के कोई साफ सुथरा फुटपाथ टोहवांगे। के बात होगी जी, किस तरह याद करया? फराटे का कर्जा इतना हो रहा है जी, अर इब घर खाली करवावें हैं, 9 लाख रुपये मांगे हैं। अच्छा, तो बताओ जी, मैं के मदद कर सकूँ हूँ? बाबू, मदद तो यही सै कि मन्नै कि म्हारे पीसे की साथ दो। फिर बेटा, 9 लाख रुपये तो मेरे धोरे भी कोन्या। सारे कोन देणे जी, 4 लाख रुपया जुगाड़ तो हमने कर दिया, बाकी की साधो, ना तो गाम में जात चली जागी। ना जी, किसी बात करो हो, थारी जात चली गई ते मेरा के जीणा, करूँगा जुगाड़। नू ना सोचियो जी, थारे रुपये उल्टे कोन द्यां, आस्ते आस्ते करके सारा कर्जा तार देंगे। चौधरी साहब, या बात कह के शर्मिंदा मन्ना करो। जो कुछ मेरा सै, सब कुछ बेटी का ही सै। और रिश्तेदार रिश्तेदार का काम ना आवैगा तो कौन आवैगा? आपका यो एहसान जिंदगी भर कोनी भूलां जी, क्योंकि मेरा बेटा घर तै बेघर होण तै बचा लिया आपने। किसी बात करो हो जी, पीछे सी मेरे ऊपर मुसीबत पड़ी जब तम भी तो काम आए थे। 1.5 महीना बीमार रह गया था मैं, तमने दिव्या छोड़ी मेरे धोरे, और रुपये धेले की भी साधी, तो मेरा ही फर्ज बना है। या तो है ही जी, फिर भी हम तो एहसान मानां हां आपका। फिर घणा लेट ना करियो जी, ये कुकरे जुगाड़ करो, तावले करो। ना बेटा, एक दो दिन में कर दूंगा मैं जुगाड़। तो थम दे जाओगे या मन्नै लेण आणा पड़ेगा? देख लीजिए ढाल करे, कहोगे तो मैं आ जाऊंगा, ना तू आ जाइए। ठीक सै, तो मैं माड़ी चाह बनवा ल्याऊँ। बनवा ले। हाँ, ठीक सै, थम बतलाओ इतने में, हैं? बाहर लिकड़। और यार डिम्पल भाई, बात तो सुन, थोड़ा सा टाइम तो दे। बाहर लिकड़। कित जावांगे भाई? कित्ते जाओ मेरी ओड़ तै? 15 दिन का टाइम दिया था ना, 20 दिन हो गया आज। डिम्पल, कोनी बन पाई यार, मजबूरी समझ मेरी। मैं हाथ पैर तो पूरे मारण लाग रहा हूँ यार। तै तो हाथ पैर मारण लाग रहा है, लेकिन मैं क्या करूँ? मन्ने तो मेरे रुपये चाहिए। अरे अपना आपने बेच के दूं के? हाँ बेच दे, पर मन्ने मेरे रुपये चाहिए। तन्ने तेरे रुपये चाहिए ना? हाँ। ये ले, फिर मेरे भाई ने घर ते नहीं काढ देगा। जो गेट दिखे, सीधा हो ले। मैं तो हो लूंगा, लेकिन कड़े कड़े भुगतेगा इसने। जा ना इब। तू चुप रह, तेरे ते बात कोनी करदा ना मैं। लिकड़ यहाँ ते। रुपये मिल गए तने? मिल गए ना? चल उरे ते, फालतू ना बोले। महंगा पड़ेगा तने यो। चले जा। अरे समझा? जा ना भाई तू इबे। जा भाई, कर ले आराम। चल माँ। भाई। किसका भाई? सही है यार पवन, भगवान बन के आया मेरे खातर। अर मन्ने अर मेरी घरआली ने बेघर होण ते बचा के इब मुंह फेर के चाल पड़या रै। पहली इतनी गलती कर राखी है, अर खुद ने नू लागण लाग रहा है अक जद ऊपर जावांगे तो भगवान ते के मुंह दिखावांगे। तू यो काम और कर दे म्हारे गैल, कति जिंदिया ने मार जा। मैं तेरा भाई कोनी, वो इंसान हूँ। तेरी बहू की इज्जत पर हाथ डाल्या था। जेठ जी। ए बढ़िया। माफ कर दो मन्ने, सारी मेरी गलती थी। मैंने झूठा इल्जाम लगाया था आप पे। मधु। सच कहूँ मैं, ये तो देवता जिसे इंसान है, खोट मेरे में था। मैं आपने ही अलग करना चाहूँ थी। के मिल जांदा रै तने? अर कर भी दिया अलग, मिल्या के? बर्बादी, लोगां की गाल, माँ बाप की बददुआ, और किमे सहन कर सके तू? तो कर एक और दुख सहन। मेरा नाम का मंगलसूत्र तेरे गले में नहीं होना चाहिए। मैं मर गया आज तो तेरी ओड़ का। नू ना कहो, मन्ने मेरी गलतियां का पश्चाताप करण का एक मौका तो दो। पर आज मन्ने सच में यो एहसास हो गया, परिवार की कीमत के हो है, परिवार कितना जरूरी हो है। मैं तन्ने पश्चाताप का मौका दे दूंगा, अर एक नहीं, लाख दे दूंगा, क्योंकि तू मेरी घरआली है ने। दोनों का मिले बिना तो यो जीवन चाले ही कोनी गा। पर तू बहुत शर्त रख्या करती ने, मेरी भी एक शर्त है, जब मन्ने मेरा भाई माफ कर देगा, तो ये आप ही साथ रवांगे, ना तो भूल जा मन्ने। इसने तो इतनी घिनौनी हरकत करी थी, कि मेरा ढूंढ उजड़ जाए, पर मन्ने तो इन पे विश्वास था कि देवता बरगे आदमी सै। और तू? बस तो इब। गलती होगी भाभी, माफ करो तो करो, ना तो सजा दोगे ना, उसने भी आशीर्वाद, ओए, समझ के लेवांगे। पागल, किसी बात करे है तू? आज भी दिल में बसा है, समझ गया? तेरा बड्डा भाई है, हमेशा तेरी गैल खड़ा रहेगा। जे हमने तू छोड़ना हुंदा तो 9 लाख रुपया जुगाड़ करा के बता। और मेरी एक बात और सुन ले बेटा, भाई भाई इकट्ठे रहोगे ना तो थारा कोई किमे ना बिगाड़ सकता। इन रंडी रुड़िया के पीछे चलोगे ना तो घर बर्बाद होवेगा थारा, कदे भी नहीं बनेगी। भाई कैसी चीज जगत में। अरे रिश्तेदार तो वो थे जिसने पवन का घर बसाया, और तेरी माँ ने के करया, हमेशा हमारा घर पाड़या। आगे तो उसकी बात नहीं मानेगी। कोनी मानू बाबू, सारी समझ में आ गई मेरे। कोई ना बेटी, तन्ने पछतावा है ना, पछतावा तै न्यारा किमे कोनी हो सकता इंसान के अंदर। इब अपना सुंडा घर बसाओ, फराटा, आपां देखणे समझा द्यां। राम राम जी। वीडियो थारे समझ में आ गई होगी। जित्ती शादी नहीं होंदी ना, भाई भाई का प्रेम बहुत ज्यादा हो। और बालक जिब पैदा नहीं हो तो माँ बाप कितनी मन्नत मांगे हैं कि मेरे एक आस हो जा। और जिब ये लाल लत्ता आ जा है तो थमने देख लिया होगा घर में के के कोतक हो है। पंडित जी का वो बोल भी है कि मर्द व्यवहारी सत्ता कोन्या, गृहस्थी आले खेल बिना, और घर बारी दुख पाया करे बीर मर्द के मेल बिना। रात और एक शब्द और भी बोल रखा है कि टोटा कितना भी आ जा, फिर बीर ने चाहिए बज्जर कैसी छाती। जिस तरह टोटा आया तो रिश्तेदार भी नाट गए, सारा कुणबा नाट गया, काम कौन आए? एक तो ये रिश्तेदार थे, खड़े लौट गए। एक जो भाई मैं अपना मुंह तै के बड़ाई करूं, कुंडू सर थे, उनने मदद करी। तो भाई, मतलब, ये बहुत नाजुक रिश्ते हो हैं, आराम तै निभाओ। बाकी भाई, के कहो हनुमान सर, कुछ कहना चाहते हो तो कुछ बता दो जी। भाई, मुसीबत किसे पर भी आ सके है, और रिश्तेदार ने रिश्तेदार का काम आना चाहिए, और बालकां नू नहीं करना चाहिए, वे झूठे इल्जाम ला दे, घर पाड़ दे। अरे, पहली भी तो अपने बुढ़ले रहा करदे, पांच पांच सात सात होंदे, बुढ़ले होंदी, उन्हें मार देंदे, कूट देंदे, ये फोन कोनी होया करदे, और पाछे सुलझड़े भी हो जांदा आंदे इतने। सब में बड़ा नाश हो फोन। रोटी खा ली? हाँ। फलाना काम कर लिया माँ? ये डोबा है भाई। ये फोन ना कम यूज करया करो जितनी बाण बेटी हैं। हाँ, वो काम की बात घणी है इसमें, परमानंद महाराज के वचन है, वो सुनो, देखो आपको जीवन ने किस तरह बदल देंगे। बाकी थम समझ गए होगे। जय हरियाणा, जय हरियाणवी।